का हो जंतु में का हल बा? ठीक बा। का होता हो? का होता और सब सुनाओ। अरे मर्दे और ई सब तो ठीके बा। का हम तारे के बताई। कहनी है कि चलो एक दिन तू हमरा घरे आई रहल, हमू कहनी कि तनी भेंट कई आई। अब पतोहिया के का हाल बा? अरे पतोहिया के तो सब ठीके बा। ठीक है बा। का करब? तब का होता है बारा कौन टाइम में का होता का इहे कुल होता, देखते बड़ा लॉकडाउन बारे। लॉकडाउन में आदमी का करी। जान तो लॉकडाउन में हमें कितना फायदा आइल है। का आइल हो? अरे कहो तारो लॉकडाउन में हाँ अरे कर वही जो तो हम तो 10 बोरा दुकान से लेके राशन वाला से अब गए रहनी हम बेचे नहीं है। अच्छा दुकान पर चाउर 10 बोरा बेचल बानी। हई कहल जाला कि चाउरवा 10 गो पेटी ना होला तेलवा के जोर कर भुज आधा आधा रहेला वही के ले जाके बेच दनी हम। ए मर्द तो नहीं कुली कइला ह त का करबो लॉकडाउन में भाई? बात मर्द तो नहीं लॉकडाउन में जानते हम का कइले बानी? का कइले बड़? पूछो मत। एगो पेड़ लगा देले बानी। लोग बनावेला नु एथि नु बनावेला, लोग चावल बनावेला, धान के कुटवावेला। हई सिर्फ पीलो, हई सिर्फ पीलो बड़ ना मर्द तो नहीं कुली सिर्फ। हाँ हो खोखी ओखी होला त ई कुली तो मंगा पियते रहनी ह। खोखियाला हाँ की बढ़े वाला है? ना मर्द तू ना खोखिया वाला ह, बढ़े बढ़े वाला ना है। अच्छा बढ़े वाला ना खोखियाला खोखिया वाला है। एकर का नाम असली? असली का नाम देखते बड़ा। अरे हमनी के बूढ़ा हमनी कहाँ अंग्रेजी पहले जमाना में रहल। ये बरन है अंग्रेजी देखत रह के मन में इतना माछी काटत तारी सन की का कहल जा माछी ढेर हो गई बड़ी सन। तो जानत रह तू ई कुल नु काम करत रह। हम तो लोग चावल धान काट के लिया वाला, कुटवावेला, चावल बनावेला। हमरा घरे कुछ ना होखेला। हमर बाबूजी अंतर का बनवेलो रहल दिल्ली के लाल किला देखत रहनु। हां उ हम बाबूजी सबसे ऊपर बाहु। हां जो गोल का बा। हां झंडा काढ़ जाला उ हमर बाबूजी जाके बनवेलो बड़। बात मर्द तू नहीं तो उहे कइले बड़ तार बाबूजी। हां और बाबा रहल नु बाबा और देखत रह ताजमहल उनकरे बनवावल ह। अच्छे हम नानू जानत रहनी है। अब जान गेलो नु। वही में हम दा के घूम के आइलो बानी। हां ई लइके केकर हो बड़ा बोलत है। ई जानत नहीं ख केकर नाती का है? हां नाती लागी। हां बड़ा टाइट बाई। का करबा एक पढ़ाई लिखाई नहीं चलत। जान तरी कौन पढ़ाई पढ़ता है बरा? स्कूल के पिछवाड़े पढ़ता है बरा। कहीं का है इतना लइका खूब माने स्कूल के पिछवाड़े पढ़ता है बरा। सही कहता रहा। अच्छा और कौन काम ना भइला बरा? काम का भइला काम कुछ नहीं है। अच्छा गाय कोई को रखल बड़ तू? गाय तो रखले रहनी अब 20 गो ले बेच देनी है बाड़ी सन 4 गो 5 गो औरी 20 गो ले। हां अब बाग मर्द हम तो 50 गो भैंस काल हम बेचनी एक ट्रक पूरा एक ट्रक दू गो ट्रक आई रहली सब 50 गो भैंस बेच देनी हो तुरंत। हां तो तार उ रखल हो ये तार बाबा। हां बाबा अच्छा बुढ़ऊ तार माने कि ना? अबे त नहीं ख रहलन टाइम में 2016 में रहलन हमरो बाबा रहले। लेकिन अब का कहल जा तो नहीं खन। फिर आवे वाला समय में फिर कहीं हो सकता आवस। कहीं ना। अच्छा हई पिछवा बा हई देखत रहन केवटलिया ला। हां ई साला हमर आके पुरानका ठेकेदार बनेलो रहे। तार ठेकेदार? हां पुरानका एकदम पुरानका। ई साला टूटट गई। अच्छा ए बेरा तो देखत नहीं हो केतना लोग के खाए पिए के त मुझे गजन बा ना हो। धान चावल बहुत समस्या से मिलता हमारा घरे। जो हम अपना खेतवा में नु बो देले बानी। का बोलो पेड़ लगा देले बानी भात के पेड़ लगा। खाली सब्जी बनेला आ खाली जान जाता भातवा तूर लिया में जा बस तो बनाहो के ना पड़त होई हो। मत नहीं कि भात फरेला भात फर रहेला खाली तूर के लिया आ नोतियो फरन है। अरे रोटियों के लगावे के बा तनी लगैले बने भी हेती पेड़वा भइल बा ओकरो लगा दे तनी वो फरी वो तूर के आई। आ दाल बोल दे बनो। हां अरे तारा ये बात बा एक कहीं पेड़े पर रहरिया के जान जा एक और से झीला सुनो ना 10 किलो निकलेला। हिमड़वा पर ए टाड़वाला मोड़वा पर। हां
तू जइबो न ऐसा देखो न तेकर पहुंच 12 मंजिला न कथि 12 मंजिला हां ओकर हम बनवानी एकर पहुंच लागल हमर जानता नहीं कि कम से कम 20 लाख से ऊपर लागल बा में 25 मंजिला बनैले बानी। अच्छा तारा गांव में बारिश होई आवत कि ना हो? आवता हमनी का और जानता रहनु हमनी का और कोनो एथी नहीं खे हमनी का और बाकी आराम से खेत पटवे के बाद में बारिश बदई घेरला लगे सब खोद दिए खेतवा पट जाला हमनी के। हां जन गिलो एगन हमनी को दे दिया घरवा जान तर किंग बनाए के बा ओ में जान तर कोची करे के बा हमरा एकर बहुत में ढोआ खोल दे के बाका से का ढोआ बा हां काहे खातिर हो? अरे टीवी देखे के इतना परेशानी होता है एकर बहुत दूसरा के मार के मोबाइल देखे के पड़त है ना। हां नहीं जरूरी बा एकदम खोलल कर मालक सबसे ऊपर बा बरमन जिला बा वही पे खुल ली ठीक बा। आ नीचे एकदम जानता नहीं कि हम पूरा डिंग डांग आदमी रही एक्सरसाइज करे वाला आदमी रही ओमे सब कुछ रही। हां हो नहीं एकदम जरूरी बा सब कुछ कर। 25 बीघा खेत लेन अरे तो का भइल हो तारा लइकवा के सदिया भइल कि ना उ बड़का जवन रहल एगो ओकर के जान तो हां हो गइल बा हां एगो काउरी बाकी बा अभी एगो बाकी बा का हां आ ओकरा लके जान तो कितना मांगला बनी हां उ कमाला इंजीनियर दिन महीना के 1 महीना के 3 लाख रुपया कमाला हो। अरे मोते काजे काम करला इंजीनियर है ना इंजीनियर मास्टर के ऊपर के बहुत बढ़ानो इंजीनियर है। हां तो ठीक है बा। अरे हमरे एगो लड़का रजत निख तो साल का करबो करे के उ तो साला पियकड़ हो गइल लेकिन छोटका बानू तो महीना के जंतर का कितना कमाला एथी बे हो बा एयर फोर्स में बावे अभी एयर फोर्स के नौकरी करता लेकिन एक जगह और फार्म भरले रहनु तो उजे निकल गेल बा जान गेलो तब देखा उजे नौकरी तो लइका के दहेज कितना लेबा तू सदिया करबो तो? अरे लइकवा कमाते यार फिर दहेज का लेवे के बा तो देखते दहेज दे दी है हेतना दो होतना दो। अच्छा तो हमार लइका तो लगबे करे तो सुनो ना हमार लइकवा के कम से कम 30 लाख रुपया दिवा दो। 30 लाख 30 लाख पार्टी उटी आवे दो पार्टी तो हम बतियाएम कि एगो हमरा हई जंपिंग भाई के एगो भाई लइका बावे पढ़ले लिखले बावे इंजीनियर ह आ 1 महीना के 3 लाख रुपया कमाला हम बात करत नहीं ठीक बा ना। हां अच्छा रुइयो बोतल वाला पिएला कहां रखेला तू बेच देला कि ओकरा के माने पेटी टीम रखेला के बाग मर्द तू ना 1 रुपया बोतल पर बीचे बेचे नहीं लेनी ले ला पिएला लेकिन नु है बोतल तू पेटी में रख हम रख देनी बेच देनी मान लो किने साबे कहनु खैनु नि क्या देला कि ना? अरे खैनु ने कहता र बहुत इनकम बा ठीक बा 1 रुपया गो नहीं तो एक दिन में 20 गो 25 गो एंगा पियला एक दिन में हां तो मान लो कि 1 महीने के जोड़ल अब देखते बड़ा कितना होता रे। अच्छे 1 महीना में माने 20-25 गो पी जाला। हां कहता र पिए का बहुत पियला हो पी के कहीं पटाई रहला कहीं सुत रहला आके कुकुरो चाटे लागेला सन। अच्छा ई बात बताओ हमर कहिए खेतो कटाई कान तार कन पैनवा कहां बा बेरा कंपनवा तो बिगड़ल बा गइल भी अब बने अब धनवा तो होइए गइल बा भाई अब। अच्छे को तार कंपाइन बाड़ी सन? अरे मर्द रखले रहनी 4 गो कंपाइन। अच्छे आ हौ एथिया हौ काटे वाला है भूसो बनावे वाली रहली सब 4 गो 5 गो। हां तो मान लगी तनी ओनिया लॉकडाउनवा के वजह से मुझे बेचे का पड़ गेल हां ते बेरा दू गो दोनों रखले बनी। बाबू तनी जो पढ़े जो तो जो हटू तो तनी पढ़े जो ते जान ले कि रखले बनी। हां आ जाई बोली ह तनी बने गइल बड़ी सन बोला तो आ जाई। अच्छा तो हमारा कनी नु 20 बीघा 40 बीघा बा कनी काट के एकदम माने हमरा घरे पहुंचा दे बता ना हमरा जाए के ना पड़ी तार दुआर पर। अरे टाली बिया उ काट दिया ई टलिया से भेजवा दे कहा जी जंपिंग भाई के घर देखत लो जे नाम पता दिया जी पहुंचा दिया सन। हां कलम द हां ये पढ़ाई पढ़ेला देख लो स्कूल के पिछवाड़े पढ़ेला ई देख लो। हां आजकल के लइका ये कुली करते बड़ा सही का पढ़े जाता सन लइका थोड़े अब पढ़े जाता तू जानते बड़ा तारा का बताई स्कूल में लोन ठई करत तारा सही पढ़त तारा स खाली पैसा हमनी के देबे का पड़ता है देबे का अयो सन पढ़ के ए बाबा पैसा देबो ए बाबा पैसा पढ़े नहीं खजा सो ना लगिया से ना पढ़े नहीं खजा सन के नीचे जातर सन दोसर पढ़ाई करे के नीचे चला जा तो कोनो पढ़ाई कर द पढ़ा द का करबा चलो तब और सब ठीक बा हो और सब ठीक बा। अच्छा ई बताओ जोन फारसो में हमार 20 मंजिला बा 12 मंजिला बा ओका पोथो कोन लगवा दी हम
संगमरमर लगवाओ वह तनी चमकेला तनी अच्छा वाला अच्छा अरे तो कर ज्यादा दाम बा कम से कम 40-50 लाख रुपया लाग तो जाए लागी तो पैसा कौन कमी मर दे पट देना उतारो फेंको पैसा होना मार दो मिस्त्री के मुंह पर ए लो आरो तन 20 लाख रुपया हमर कते बा तू हाँ कहिए चाहिए बोला हमारा परसों चाहिए कौन हाल में हाँ आओ घरे आके ले जा घरे पैसा 20 लाख रुपया एकदम गिन के ले जा हाँ तो कर पे ले बा तू का कह जाला कि सुधिया मर्द सूदी का होई मर्द तू नहीं तो पदम तारे के पैसा से का करे के बा अच्छा सूद भाई में पैसा का मर दोस्त यार होई या पुराना में पैसा कौन जरी बा मर्द तू नहीं अच्छा हनीमिया के पेड़वा हो बाटे ओकरा हम सोचत तनी कटवा के जितना बा कर वो को दरवाजा बनवा दे ऊपर से नीचे तक ले हां काहे ना सब कुछ करवा दे हनीमिया के पता ही है लोकता है सब है निमिया लोकता है कटवा के एकदम ऊपर से नीचे तक लगा दे हां ठीक है तब बाल चला तब हमनियों को बड़ी ढेर देर हो गई चले का तब अब हम चलते नहीं घरे आए ठीक बा और सब तो ठीक है बनू चला तब ठीक बा हम चलते नहीं अब घर फिर कबो आवल जाई ठीक बा चला ठीक बा चल तब हमार कामो करा दियो 20 लाख रुपया दे दियो एकदम हो जाए चलो ता नहीं जाऊं भाई ठीक बा ठीक बा प्रणाम चलो ए बाबा उ कौन न वही बेरा से फेंकत न साला अरे साला घर में खाए पिए के नहीं के दुआर जाके चाय पिए के बा आ उहे इतना फेंकेला का करबो कर उहे कामे बा कहत न 20 लाख दे दे का दने को करा उहे नु कहली ओकरा से कि 20 लाख रुपया हमरा पहुंचाऊ न ते कहत होई बा हौ बा तानगो कान पाएन बा भूसा निकाले ओकरा घर जीवन तू का बा को सुन ना ओकरा घर जीवन तू तो मीठा दे दी तरह के पानी पिए के और कुछ ना दी मीठा दे दी तरह के पिए के पानी ठीक बा हो तार कुछ ना मिली ओकरा घर में खटिया ने के खटिया बनू टूटल बा बाबू जान तरह एकदम टूट गइल बा जनो एक आधा सुतबन होता आधा नीचे रही आधा टंगरी ऊपर रही आकाश में अरे काका कहाँ घूमत रहो ना बाबू अरे कहाँ गइल हो अरे ये देखो तनी बारी हो रही देखो त बा है बारी तनी घूमे का करब कहाँ से आवत रहो बारी को अच्छा घूमत रहो हां का कोई जगह देखते हो तना गर्मी बा कि का कोई जा ओ ई त बात बा सुन्नी आके गइ रहल ह एथिया ठेकुआ बाबा के लगे अरे मत कह एकर बहिन बचो गइल त रहनी अब ठोकरा लगावा एतना उ फेंकत मर्द तू नहीं कहत कि हमार हई बा हौ बा हमार ताजमहल बा हमरा घरे हौ बा हम हई बनइले बनइले यार इहे तो लिखे कते बा पूरा गांव भर के लोग का से परेशान बा मर्दवा कहत रह एही में खाली फेंकते उ रहत उ चार गो समाजी एथी बिटोर लेता इहे कुल दिन रात फेंकता अरे हां हो सब कोई परेशान बा ओकरा साजी बाबे कह तू अपन हालचाल कह कैसन बा का हम कही हो हम तो देखते बार बूढ़ा गनी अब इहे को लिए अब जिंदगी बा हमनी के आदमी अब का करो घूमता फिरता जबले बा बूढ़ा जबले गोड़ हाथ चलता ठीके बा आदमी चलो और सब ठीक बा न हां सब कुछ ठीक बा चलो ठीक है के काम बा का कह जाई नमस्कार प्रणाम भैया और आ जाओ विकास आज हमने के वीडियो ही अच्छा ना लगी कहाँ से कि आज के डेट में सब कोई का मनोबल ठीक नहीं है हमारे पिताजी का तबीयत ठीक नहीं है इसी के वजह से आज वीडियो बनाने का सभी लोग का मन नहीं था लेकिन 1-2 दिन लेट हो रहा है इसी की वजह से मैंने वीडियो हमने के डालता नहीं जा तो वीडियो देखी लो बस एक से आज काम चलाई लो अगला बेरी से मतलब आई वीडियो तो बढ़िया से मिली सबके मनोबल ठीक नहीं है यही के वजह से भइला कि हमारी स्थिति भी ठीक नहीं है यही के वजह से तो फिर आगे बढ़ावल जी वीडियो के आगे पढ़े रउआ के लोग इनके देखे के मिली फिर से अभी चले यही से काम चलाएंगे रउआ लोग से हाथ जोड़ के विनती है बा बहुत बहुत धन्यवाद रउआ लोग हम आशीर्वाद से हमने के अच्छा वीडियो और भी बनावे के कोशिश करम जाए लेकिन बहुत बहुत धन्यवाद और ई बात के हमने के खुशी बा कि रउआ सब हमने के वीडियो हम बहुत अच्छा से देखत नहीं लो ऐसे ही देखत रही लो आप वीडियो देखते हैं तो पूरा अंत तक देख लो बहुत अच्छा वीडियो बनाता बहुत वीडियो में मज़ा भी आई हंसी मजाक सब कुछ बा घर परिवार चाहे कई नेता होता है इलेक्शन के बारे में यह के लिए बनल बा जानकारी देले बनी हमनी के 4 गो वीडियो अभी नया चैनल हवे धर्मेंद्र अधिराज ऑफिशियल यूट्यूब पर सर्च करब लो अभी हमनी के चैनल नया बनल बा हालांकि पहले से चैनल वाला लेकिन ये चैनल नया है और ए पर सब्सक्राइबर एक भी ना रहा है
मात्र 4 गो वीडियो अपलोड कर बनी रुआ लोग इतना प्यार दुलार कर बनी कि हमनी के सब्सक्राइबर 215 गो ए बार के डेट में हो गई बानी लो। और हमनी के 4 गो वीडियो पर व्यू भी अच्छा खासा आवत है। ऐसा ही प्यार दुलार बनैले रखी, आगे से हमनी के आगे पढ़े कोशिश करब जाकि आगे से वीडियो मने रुआ लोग इनके बढ़िया एहुले बढ़िया मिली। आ तनी जौन माहौल बा तन शांत हो जाला ओकरा बाद से रुआ लोग इनके हमनी के बहुत अच्छा कॉमेडी पेश करल जा। ओके, जय भोजपुरी समाज, नमस्कार, प्रणाम।